न्यनाच्वनादिसँ नि। सुभाय्। ग्रान्डी अन्तर्राष्ट्रिय अस्पतालले आफ्नै अत्याधुनिक पिसिआर ल्याबमा नमुना परीक्षण गरिरहेको र हालै बिरामीको सुविधाको लागि घर घरमा पुगेर स्वाब कलेक्सन सेवा सुरु गरेको जानकारी गराउँदछौँ। थप जानकारीको लागि मोबाइल 9801202535 मा सम्पर्क गर्नुहोस्। साथै विदेश जाने सबैको लागि मान्यता प्राप्त पिसिआर टेस्ट पनि गरिन्छ। Grande International Hospital, providing best of care with compassion. मेरो सुपर कति प्यारो, अरू पनि होला राम्रो, तर पनि मेरै सुपर प्यारो। पहाड हेर, ओहो, तराई कति सुन्दर हाम्रो। बाधा भने कति हो, कति हो, त्यसैले सुपर स्प्लेन्डर प्यारो। घाम लागे हुन्छ धुलो, पानी परे हिलो मैलो, त्यसैले त सुपर स्प्लेन्डर नै प्यारो। सबैलाई सुहाउँदो हिरो स्प्लेन्डर नै प्यारो। हामीमा छ हिरो, हामीमा छ हिरो। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टेरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गांगाया सः थ्वय्‌कः वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया झीगु थ्व रेडियो उपत्यका। नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गांगाया सः थ्वय्‌कः वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, दय्‌कःमि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजनय् समाज खुम्बु स्वांया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय नीति सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकलं सकलं न्यनामि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस नाप हनाबना तयाच्वना। जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया, अले ज्याझ्वः खः उदाय् सः, उदाय् सः ज्याझ्वः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पना। अले उदाय् समाजया न्ह्यब्वया कथं न्ह्याना वयाच्वंगु थौंया उदाय् सः ज्याझ्वः झीसं 232गु ज्याझ्वःया रूपय् छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार सुथसिया 8:30 इलंनिसें 9:30 ई तक जि बिगेन तुलाधर लिसे न्ह्याना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। थुलि ज्याझ्वलय् झीसं उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय्‌तय्‌गु बुखँ, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यासें वय्‌कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यायेगु आजु कयाः उदाय् समाजया ख्वाःपाः कथं झीसं न्ह्याका वयाच्वनागु थुगु ज्याझ्वः थौं 232गु ज्याझ्वः थ्यंगु नं जानकारी बियाच्वनागु जुल। धाःसा न्ह्याबलें थें ज्याझ्वः शुभारम्भ यायेपाखे वने छपु न्ह्यइपु सुंगु अले लोकंह्वाःगु म्ये। अझ थ्व म्ये सकलं उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्जुपिन्त देछानाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वः। हाकुमैचा तुइसे च्वंका गन वने त्यना, हाकुमैचा तुइसे च्वंका गन वने त्यना। न्यासि चाचा न्याकुं काकां सुइत ल्वःवंके त्यना, न्यासि चाचा न्याकुं काकां सुइत ल्वःवंके त्यना। ब्याहा याना त्यल मन सन्त ल्यल, मेपिं सुं संसारय् स्वये हे मयल, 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 मेपिं सुं हे मयल। यल, यल, हाकुमैचा छ हे यल। ए हाकुमै छन्त जिं ट्याक्सी तया येँ यल ख्वपा क्यने, क्यने। न्ह्याबलें न्ह्याबलें नं ए यःम्ह छं धाधा थें च्वने, च्वने। छन्त जिं ट्याक्सी तया येँ यल ख्वपा क्यने, क्यने। न्ह्याबलें न्ह्याबलें नं ए यःम्ह छं धाधा थें च्वने, च्वने। मेपिं सुइत स्वये मखु छ नाप हे जीवन हने। मेपिं सुइत स्वये मखु छ नाप हे जीवन हने। ल्यासेतय्‌सं सःतूसां जिं मखं पह याना वने। हाकुमैचा तुइसे च्वंका गन वने त्यना। हाकुमैचा तुइसे च्वंका गन वने त्यना। न्यासि चाचा न्याकुं काकां सुइत ल्वःवंके त्यना। न्यासि चाचा न्याकुं काकां सुइत ल्वःवंके त्यना। ब्याहा याना त्यल मन छन्त ल्यल। मेपिं सुं संसारय् स्वये हे मयल। मयल, मयल, मेपिं सुं हे मयल। यल, यल, हाकुमैचा छ हे यल। ए हाकुमै ज्यू जक धाछ मैचा कन्हय् धाय्‌के हे जिं छन्त, छन्त। तग्वःगु मोटरय् झिलिमिलि झिलिमिलि याना कावय् छन्त, छन्त। ज्यू जक धाछ मैचा कन्हय् धाय्‌के हे जिं छन्त, छन्त। तग्वःगु मोटरय् झिलिमिलि झिलिमिलि याना कावय् छन्त, छन्त। मनय् स्वां होशं ख्वइछ ख्वसा यंके जिं छन्त। मनय् स्वां होशं ख्वइछ ख्वसा यंके जिं छन्त। बाजं बाजं न्ह्यः न्ह्यः तया ल्यूल्यू तया जन्त। हाकुमैचा तुइसे च्वंका गन वने त्यना। हाकुमै मैचा थुइसे च्वंकाः गनं वने त्यना। न्यासि चाचा न्याखुं काकां सुइत ल्वःवंके त्यना। न्यासि चाचा न्याखुं काकां सुइत ल्वःवंके त्यना। सुरजवीर बज्राचार्यया न्हूगु म्ये हाकु मैचा त्वइसे च्वंकाः गनं वने त्यना धइगु थ्व बोलया न्हूगु म्ये धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, अले उदाय् सः ज्याझ्वः हरेक बुधबार सुथसिया 8 त्याः इलंनिसें 9 त्याः ई तक जि बिकेन तुलाधरलिसे छिकपिन्सं न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। उदाय् सः ज्याझ्वःया झीसं आः न्हापांगु ब्व न्ह्यब्वयापाखे वनेत्यनागु जुल। न्हापांगु ब्व धाःसा ला छिकपिन्सं स्यू हे जुल, झीसं उदाय्‌तय्‌गु म्हसीका, मचा दबू उदाय् साहित्य न्ह्यब्वयाच्वनागु थुगु दौरान थौं सहकर्मी पासा लोचन तारा तुलाधरजुं नं थ्व झीसं फयावयाच्वंगु हलिंन्यंक हे फयावयाच्वंगु कोरोना, अले थ्व कोरोना नाप झीगु संस्कृति गुकथं स्वापू दु, कोरोना गुकथं झीसं लिच्वः लाइ, पिने दुहां वयेबलय् नये न्ह्यः नसा लाकायेगु, ल्हाः सिलेगु चलन दु। थ्व चलनयात हानं छकः कोरोना यानाः लिहां वःगु नं खने दु। अय्‌जूगुलिं कोरोना व झीगु संस्कृति नाप छु कथं लिच्वः दु अथवा छु कथं स्वापू दु ला धइगु खँयात उजागर यायेगु कथं सहकर्मी पासा लोचन तारा तुलाधरं छगू च्वयादीगु छगू लेख वय्‌कलं थौं ब्वनादीत्यंगु दु। धाःसा वय्‌कलं ब्वनादीगु थ्व लेख छगू सान्दर्भिक जितः ताल। व लेख छिकपिन्त न्ह्यब्वयेपाखे वने। थौंया ज्याझ्वः उदाय् साहित्यया रूपय् ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। कोरोना व संस्कृति। संस्कृति धइगु झी मनुखं दय्‌कातःगु छगू समुदायं याइगु छगू चलन खः, छगू कर्मकाण्ड खः। थज्याःगु हे सम्बन्धय् झीगु नेवाः संस्कृति अन हे तनेगु चलन दु। व चलनय् नं छगू ततःमतः क्यंगु अनेक छगू व्यवहार वइच्वनी नं। गथे कि थीत्यः मत्यः, यायेत्यः मत्यः, शुद्ध अशुद्ध, झिप निप आदि आदि। विशेषं धार्मिक ज्याखँय् त्यः मत्यःया खँ जुइ, शुद्ध अशुद्धया खँ जुइ, झिप निपया खँ जुइ, थज्याःगु ततःक्यंकेगु आपालं आपालं हे झीके चलन दु। अले मनू खयाः नं मनू मनू दथुइ हे नं थीत्यःपिं व मत्यःपिं धकाः नं दु। थज्याःगुयात थजात, क्वजात धकाः मनुखं हे नां बियातल। अथे हे शुद्ध जुइगु तरिका नं थीथी कथं दु। गथे कि लःबुझा भ्याः काये वंतुं नं झी शुद्ध जुल धाइ, चाहे व दुर्गन्ध थ्यावः जुइमा, फोहरु थ्यावः जुइमा। उलि जक मखु, पुजाआजाय् फ्यतुइबलय् नसला कया धकाः शंखं लःबुझा हा यायेबलय् अबलय् नं झी शुद्ध जुल धाइ। गबलय् थ्व कोरोना धाःम्ह अद्भुत शक्ति विश्वय् वल, मनुखं दय्‌कातःगु थज्याःगु सामाजिक मान्यताय् आपालं आपाः हे गडबड जुल वल। वं ला व कोरोना धाःम्हेस्यां ला थीत्यःपिं मनूत, थीमत्यःपिं मनूत गन धयाच्वं धकाः। तःमिपिं, चीमिपिं, लाय्‌कुलिइ च्वंपिं, झोपडीइ च्वंपिं नं धयामच्वं। सःस्यूम्ह, लाताम्ह, मिसाम्ह, मिजंम्ह, बांलाःम्ह, बांमलाःम्ह नं धयामच्वं। वं ला भकाभक थःगु जालय् क्यंका यंकल। थुथाय् बुद्धिजीवी धाःपिं मनूत ला आछु आछु कंकाच्वंगु दु। आः स्वयेनु, कोरोना धाःम्हेसिनं झीत छु धाल धकाः। व कोरोनां धाल, थीमत्यःम्ह ला जि का जि। जिमित थिल कि छिपिं अशुद्ध जुइ, छिमित ल्वय् पुनी, छिमित सास्ती जुइ। छिमि नसला कयाः लः भ्याःबुझा काये वंतुं शुद्ध जुइ थें मखु धकाः धाल। अले मनुखं थुइकल, ए, साबुन थानाः ब्वार ब्वार ल्हाः मसीकं ला थ्व कोरोना ख्याये मफु खनी। म्ह छम्हं हे लः जक हा यानाः नं मज्यू खनी। हाकनं कोरोनां धाल, थीमत्यःगु ला कोरोनां पुनीबलय् खः का। कोरोनां पुनीबलय् ला यःम्ह मतिम्ह नामि हे जुइमा, थः यःम्ह काय् हे जुइमा, थः यःम्ह म्ह्याय् हे जुइमा, उइत मथिसे अलग तयाः बिचाः सञ्चाः यायेमाः। अले मनुखं बिचाः यात, ए, थ्व थीत्यः मत्यः धयागु ला थजात क्वजात जुयाः मखु खनी। जातं थजात धयातःपिं, जातं क्वजात धयातःपिन्त नं ला कोरोना जुल कि ला थी मज्यू। धायेबलय् झीसं दय्‌कातःगु मान्यता ला गलत साबित जूवन। आः लुमंकाः स्वयेनु, झीगु पुलांगु विधि, नीछि यायेगु विधि नं कोरोनां हाकनं लुमंका हःगु दु। झिंप्यन्हु कोरोनां पूपिं झिंप्यन्हु आइसोलेसनय् तयेमाः। इमिसं थः हे नयेगु भाँडाकुँडा जुल, थःम्हं हे सिलाः अलग च्वनी, अलग क्वथाय् च्वनी। अले सुइतं मथिसे ब्याखं थःम्हं दक्व पुरे यानाच्वनेमाः। अले आइसोलेसन पिहां वयेबलय् वं छ्यलाबुला यानातःगु भाराकुलानिसें वं चले यानातःगु लासा, फांगा, वसः, हिसः दक्व हियाः फुक्क शुद्ध यानाः तिनि पिहां वयेगु यायेमाः। उलि जक मखु, थःगु च्वनागु क्वथाय् स्यानिटाइज यानाः तिनि क्वथां पिहां वये। अय् धायेगु झीगु भाषां धायेगु खःसा निसी यानाः तिनि पिहां वयेमाः। आः थ्व ला ठ्याक्क हे झी न्हापा बारा पिकायेबलय् गथे यायेगु खः, अज्याःगु हे जूवल। झी बारा पिकायेबलय् नं बारा च्वंम्ह मिसा मचां छ्यलातःगु वसः हिसः भाराकुरा फुक्क सफा यानाः, शुद्ध यानाः, अले व क्वथाय् बँ थिलाः तिनि झी शुद्ध जुल धकाः बारा पिकाइ। थ्व निसी यायेगु विधि ला ठ्याक्क थथे हे जुल। पाःगु थुलि हे कि न्हापा द्यः क्वप जुइ धकाः ग्याना याइसा आः कोरोना क्वप जुइ धकाः वये स्वयां अप्वः ग्याये माल। थज्याःगु आपालं आपालं हे न्हून्हूगु संस्कृति धाये ला, न्हून्हूगु चलन धाये ला, कोरोनां यानाः झीत स्यना हयाच्वंगु। अले हानं छकः लुमंके, न्हापा न्हापा छेँय् तःल्वय् जूपिं बिरामी च्वंच्वंगु क्वथाय् दुहां वनेत जुल, अले मचा बूम्हय्सिगु क्वथाय् दुहां वनेत जुल। पिने लः भ्याः कयाः जक दुहां वनेमाः। लः भ्याः कायेगु धइगु न्हापा ला बांलाक हे ल्हाः सिला वनातःगु खइ, लिपा जूबलय् लः भ्याः कयाः नसला कयाः जक व क्वथाय् दुहां वने याइ। अले क्वथाय् दुहां वनेगु तुं नं व बिरामीपिन्त झीसं काचाक्क खँ ल्हाये मज्यू। अले व मचाबू क्वथाय् नं वनेम्ह ह्यःमचायात काचाक्क नचुइ मज्यू। अले झीत धयातल, अथे नतुइ मत्यः। अले बिरामीपिन्थाय् नं काचाक्क नतुइ मत्यः। मत्यः धाल कि ला झी लिचिलिउ जुयाच्वन। अथे मत्यः यानाः झीगु संस्कृति म्वाकातल। आः नं झी गनं वनेबलय् पिनेनिसें ल्हाः सिलाः जक दुहां वनेमाः। तर आः नसला कयाः जक मगात, बांलाक हे साबुं थानाः ल्हाः सिले माल। मखुसा जनि स्यानिटाइज ल्हाः यानाः वने माल। न्हापा न्हापा अथे क्वथाय् पिने करुवा छगः छगः तयातयेगु नं चलन दु। आः थें आः जुल, झीसं छेँखापतिकं हे कुन्हय्निसें स्यानिटाइज सिसि खनी। अले झी गनं छेँय् दुहां वनेबलय् ल्हाःयात स्यानिटाइज यानाः तिनि थाहां वनी। अले न्हापा झी पुर्खापिं ल्हासां क्वहां वइबलय् 15 न्हु नी च्वनेमाःगु चलन दु। आः थौंकन्हय् विदेशं दुहां वइपिन्त क्वारेन्टाइनय् च्वनेमाःगु नियम नं थुकिया हे मेगु रूप खः। थ्व विषय चर्चा ला थन आपालं आपाः पत्र पत्रिकाय् नं झीसं वःगु खने दु। उकथं आः झीसं थुइके माल, शुद्ध जुइगु खःसा, सफा जुइगु खःसा, नसला भ्याः भचा कयाः झी शुद्ध जुल धकाः थुइके मजिल। अले त्यः मत्यः, थजात क्वजात धकाः वं वइत, वं वइत घृणा यायेगु झीगु मानसिकता व नं याकनं हे त्वःतेमाःगु दु। छाय्धाःसा मनू फुक्कं समान खः। झीसं थःम्हं फतले सुं प्राणीपिन्त ला झीसं सेवा यायेमाः धासेंलि मनुखं मनूयात ला झीसं सम्मानपूर्वक ला यायेमाः। सकलें सत्त्व प्राणीपिं ला बराबर खः। सुइतं झीसं नुगलय् च्याके मज्यू, सुइतं स्याये मज्यू धासें ला मनू ला मनू हे जुल नि। झीसं फचिं फतले ग्वाहालि यायेमाः, फचिं फतले सम्मान यायेमाः। मनू थः हे अथें तःधंम्ह खः, सुं थजात मखु, सुं क्वजात मखु धकाः नं लुमंकेगु थ्व कोरोनां झीत याकूगु दु। कोरोनाया खँ ल्हानाच्वंसा झी न्हिच्छि खँ ल्हानाः नं गाइ मखु। आः थौं झीगु सीमित इलय् थुलि हे खँ धयाः क्वचायेके। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी पासा लोचन तारा तुलाधरजुयात। वय्कलं छगू ग्यसुलाःगु खँ झीत न्यंकादिल, न्ह्यब्वयादिल। लिसें जिं छगू छिकपिन्त छु इनाप यानाच्वना धाःसा नि, थ्व इलय् कोरोनाया महामारी वयाच्वंगु दु, कोरोनाया यक्व हे खँत झीगु न्ह्यःने वयाच्वंगु दुगु इलय् झीसं ल्हाः सिलेनु, छेँय् वनेबलय् स्यानिटाइज यायेनु, म्वाःम्वाकं हुलय् पिहां मवनेनु, कोरोनाया थर्ड भेरिएन्ट धकाः वयाच्वंगु दु। अय्जूगुलिं थःम्हस्यां थःत मालाः न्ह्याः वनेमाःगु थुगु इलय् छिकपिन्सं सावधानीपूर्वक न्ह्याः वनेत इनाप यासें आः धाःसा झी बचाहाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः छिकपिन्त न्यंकेगु जुइ उदाय् बुखँ ज्याझ्वः उदाय् ज्याझ्वःसं। थःगु जलस्यें किड्नीया बारे सीकादिसँ। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सञ्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जबदेखि स्कुटर आयो, सबले स्कुटर त केटीको लागि हो भन्थे। त्यसपछि युनिसेक्स स्कुटर आयो, यानी केटा र केटी दुवैको लागि। तर आजसम्म कसैले यो स्कुटर फ्यामिलीको लागि हो भनेन। तर प्रायः हेर्नुभयो भने स्कुटर चलाउने चाहिँ फ्यामिलीको सबै हुन्छन्। बुबा, आमा, दाइ, भाइ, भाउजू सबै। त्यसैले हिरोले ल्याएको छ नेपालकै पहिलो फ्यामिली स्कुटर हिरो डेस्टिनी 125, जसमा छ गजब पावर र i3S प्रविधि, बाहिरै तेल हाल्न मिल्ने ठाउँ, टेलिस्कोपिक फ्रन्ट सस्पेन्सन जस्ता आकर्षक फिचरहरू, तपाईंको फ्यामिलीलाई पर्फेक्ट फिट हुने गरी। हिरो डेस्टिनी 125, मेरो फ्यामिलीको नयाँ मेम्बर। जँस्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. Radio उपत्यका। म्हिगः खुसि बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार सुथसिया 8:30 इलंनिसें 9:30 ई तक जि बिगेन तुलाधर लिसे न्यना वयाच्वनादीगु थुगु ज्याझ्वःसं छिकपिनि न्ह्यःने 232गु ज्याझ्वःया रूपय् झीसं छिकपिन्त न्ह्यःने हयाच्वनागु जुल। ज्याझ्वःसं आः धाःसा झी निक्वःगु ब्वय् थ्यंधुंगु दु, निक्वःगु ब्व धाःसा झीसं स्यू जुल। उदाय् बुखँ न्यनेत्यंगु जुल। उदाय् बुखँ न्ह्यब्वयेत्यंगु जुल। थुगु वाःया उदाय् बुखँ छिकपिन्त सहकर्मी पासा लोचन तारा तुलाधरपाखें न्ह्यब्वयेत्यंगु जुल। धाःसा थुगु वाःया उदाय् बुखँ न्यनेपाखे वने ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। न्यत तुलाधरपिनि गुँलाया नासः पुजा। न्यत तुलाधरपिनिगु नासःद्यः तःहाननि गुँला बाजं उपसमितिया दुजःपिं, पालापिं व न्यत तुलाधर समितिया दुजःपिं जक च्वनाः स्वास्थ्य मापदण्डयात पालना यानाः नासः पुजा यायेगु ज्या नेपाल संवत् 1141 तिल्लागा पञ्चमी खुन्हु बहनी जूगु दु। पाला भाजु अमरकाजी तुलाधरजुं नासःद्यःयात पुजा यानादीगु खःसा वय्कलं धाः, नाय्खिं, ताः, भुस्याः, छुस्याः व बाजं थायेगु कथंयात नं पुजा यानादीगु खः। गुँला बाजंया संरक्षक गुरु ज्योतिरत्न तुलाधरजुं ताः, गुँला बाजं उपसमितिया नायः भाजु अनिल रत्न तुलाधरजुं भुस्याः, उपसमितिया छ्याञ्जे भाजु विज्ञान रत्न तुलाधरजुं छुस्याः नापं गुँला बाजंया दुजःपिसं प्यंगः धाः, बाजं व नाय्खिं बाजलं द्यः ल्हायेगु ज्या नं याःगु खः। उपस्थितपिं सकसितं द्यःया प्रसाद व म्हूचा समेत ग्रहण याःगु खः। थुगु पुजा ज्याझ्वलय् मुक्कं 25 म्ह जक उपस्थिति जूगु सीदुगु दु। न्हापा न्हापा जूसा सकल गुथियारपिं वा गुँला बाजंया सकल दुजःपिं नापं म्वाःले बुइपिं नापं सकलें मुनाः तःहाननि नित्यनाथ ग्वारा थायेगु ज्या याना वयाच्वंगु खः। न्हूगु गुँला बाजं सय्कूपिन्त थुगु दिं खुन्हु पुचलय् बाजं थाय्केगु ज्या नं न्ह्याका वयाच्वंगु खः। तःहाननि नासः पुजा धुंकाः बाजं तःहाननि इतुम्बाहा, यतखा, न्यत, तुंछेँ गल्ली जुयाः त्वाःछेँ बुरांखेलय् वयेगु याना वयाच्वंगु खः। लुमंके बहःजू, नासः पुजा खुन्हुनिसें धाः व नाय्खिं बाजं थायेबलय् स्यनामिपिन्त कथि छ्यलेगु नं याना वयाच्वंगु खः। म्ये हालामि राजु शिखराकार सम्मानित। बुद्ध शान्त पर्क अनलाइन सिजन 2 पाखें श्रावण 16 गते शनिबाःया न्ह्याकूगु छगू ज्याझ्वलय् मू पाहां रामवीर मानन्धरं राइजिङ स्टार सम्मान म्ये हालामि राजु शिखराकारयात लःल्हानादीगु दु। बालाजुया अष्टनारायण हलय् ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् थुगु हनाज्या याःगु खः। बुद्ध भजन कासाया फाइनल धेंधें बल्लाः कासाय् थुगु ज्याझ्वलय् हनाबना याःगु खः। उगु ज्याझ्वलय् धर्ममूर्ति महास्थविर, सदाचार्य गुरुमां विशेष पाहां व नेपाल भाषाया न्हापांम्ह सिने पत्रकार विजयरत्न तुलाधर असंबलय् लिसेंया व्यक्तित्वपिं पाहांया रूपय् उपस्थित जुयादीगु खः। बौद्ध विदुषी सह प्राध्यापक उर्मिला ताम्राकारजु व इन्जिनियर अन्नपूर्ण स्थापितजुपाखें प्रवचन। नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघ व नेपाल वज्रयान महाविहारया ग्वसालय् थीथी बौद्ध विद्वानपिंपाखें जुम अनलाइनपाखें बौद्ध प्रवचन जुयावयाच्वंगु दु। थुकथंया बौद्ध प्रवचनया ज्याझ्वलय् श्रावण 15 गते शुक्रबारया न्हि बहनी नेवाः बौद्ध समाजय् हे धम्मा गाथायात कःघानाः उर्मिला ताम्राकारजुं प्रवचन बियादीगु खः। वय्कलं थःगु प्रवचनया झ्वलय् उगु गाथाया छ्यलाबुला, दार्शनिक पक्ष व थुकिया महत्वयात कयाः थःगु खँ न्ह्यब्वयादीगु खः। प्रवचनया झ्वलय् वय्कलं भगवान सम्यक सम्बुद्धं सम्यक सम्बोधि ज्ञान लाभ याना काये बिज्याये धुंकाः जीवन व जगतया यथार्थता वा वास्तविकता सीका बिज्याःगु खँ कनादीगु दु। भगवान बुद्धं थःम्हं प्राप्त याना बिज्याःगु ज्ञान, जीवन व जगतया वास्तविकता धइगु हे चतुरार्य सत्य, अनित्य, दुःख, अनात्म व प्रतीत्य समुत्पाद धर्म खः धकाः थुइका बिज्याःगु खँ कनादिल। थ्व धइगु बौद्धतय्गु नितान्त मौलिक विषय खः धकाः नं वय्कलं कनादिल। थुगु गाथा सुनां सुयात छाय्कंगु धइगु बारे कनेगु झ्वलय् सारिपुत्र महास्थविरं अश्वजित भिक्षुयात छिमि गुरु गज्याःम्ह खः धकाः न्यंगुलिं अश्वजित भिक्षुं सारिपुत्रयात कंगु गाथा खः धकाः नं थुइकादिल। थुगु ज्ञानया बारे भगवान बुद्धं ज्ञान प्राप्त जूगु थासय् हे च्वनाः छवाःयंक न्ह्यःकथं व अःकथं चिन्तन मनन याना बिज्याःगु जुयाच्वन। थ्व ज्ञानयात अमृत रसपान धकाः नं धया बिज्याःगु दु। प्रतीत्य समुत्पादया संक्षिप्त रूप धइगु हे थ्व हे ये धम्मा गाथा खः धयादीगु दु। वय्कलं थुगु गाथाया खँ कनेगु झ्वलय् अग्रश्रावक सारिपुत्र व अग्रश्रावक महामौद्गल्यायनपिनिगु विषयलय् नं कनादीगु खः। अथे हे नेपाल वज्रयान महाविहार दय्केगु ज्याय् इन्जिनियरिङया ज्या यानादीम्ह इन्जिनियर अन्नपूर्ण स्थापित जुं नं वज्रयानय् दयाच्वंगु योगया विषयवस्तुयात कःघानाः प्रवचन बियादीगु दु। वय्कलं थःगु प्रवचनया झ्वलय् गुरु शिष्य परम्परा कथं हे थःम्हं सय्कागु योगया खँयात न्ह्यब्वयादिल। थःम्हं यानागु अभ्यासया अनुभवया आधारय् हे थःगु खँ प्रवचनय् तयादिल। वय्कलं बुद्ध धर्मया आधारशिला कथं कयातःगु शील, समाधि, प्रज्ञाया खँ कनादिसे थःम्हं हे चिन्तन मनन यानाः थ्व धाःगु सही खः धइगु चिन्तनमय प्रज्ञा न्ह्यब्वयेमाःगु खँ नं तयादीगु खःसा ध्यानय् च्वनाः प्रत्यक्ष रूपं प्राप्त यानागु योगयात प्रत्यक्ष योग धकाः कनादीगु दु। वय्कलं थःगु प्रवचनया झ्वलय् पञ्चस्कन्धय् आसक्ति जुयाच्वंगुलिं हे झी भवचक्रय् तक्यनाच्वंगु खः धकाः नं कनादीगु दु। उदाय्‌तय् गुरुजु पण्डित बद्री गुरुजुया झ्वाता पलिस्था। आपालं उदाय्‌तय् गुरुजु जुया बिज्याःम्ह नेपाःया वज्रयानी बौद्ध धर्मय् अतिकं नांजाःम्ह पण्डित बद्रीरत्न वज्राचार्य अर्थात् बद्री गुरुजुया झ्वाता वंगु दिल्लाथ्व पुन्हि गुरुपुन्हि श्रावण 9 गते शनिबाः खुन्हु बिज्यासः स्थित वैरोचन तीर्थया धम्म हलय् पलिस्था याःगु दु। बद्री गुरुजुं आपालं शिक्षा दीक्षा बियादी बिज्याःगु दु। वसपोलयात आस्था तयाः आपालं उदाय्‌तय्‌सं वसपोलं कना बिज्याःगु थीथी थासय् बाखं नं न्यने याना वयाच्वंगु दुसा वय्‌कःपाखें ज्ञान नं कया वयाच्वंगु दु। वज्राचार्य अध्ययन मण्डलया ग्वसालय् जूगु ज्याझ्वलय् लुम्बिनी विश्वविद्यालयया पुलांम्ह उपकुलपति प्राध्यापक डाक्टर नरेशमान वज्राचार्य व वसपोलया प्यदँ दुम्ह छय् प्रिन्स वज्राचार्यं मंकाःकथं पण्डित बद्रीरत्नया झ्वाता उलेज्या यानादीगु खः। न्यत तुलाधर गुँला बाजं उपसमितिया मुँज्या। न्यत तुलाधर गुँला बाजं उपसमितिया दुजःपिन्त दँय्‌दसं थें थुगुसी नं मुनेगु ज्या वंगु नेपाल सम्बत 1141 दिल्लागा सप्तमी 2078 श्रावण 16 गते शनिबाः खुन्हु जूगु दु। कोरोना महामारीया हुनिं 50म्ह जक मुनेगु याःगु खःसा थुगु थासय् मुनाः ममचा नकेगु ज्या नं जूगु खः। दँय्‌दसं थुगु दिनस न्यत तुलाधर गुँला बाजं उपसमितिया दँमुँज्या जुइगु खः। दँमुँज्याया ज्याझ्वलय् गुँला बाजं उपसमितिया नायः भाजु अनिलरत्न तुलाधरजुं थःगु अध्यक्षताय् समितिया मू छ्याञ्जे पूर्णरत्न तुलाधरं ज्याझ्वः न्ह्याकादीगु खः। उगु ज्याझ्वलय् निवर्तमान गुँला बाजं नायः सुशीलरत्न तुलाधर, संरक्षक गुरु ज्योतिरत्न तुलाधर व पाला प्रतिनिधि अमरकाली तुलाधरजुपिं दबुलिइ आसन ग्रहण यानादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् अनिलरत्न तुलाधरजुपाखें गुँला बाजं सञ्चालन सम्बन्धी थःगु धापू तयाः उपसमितिया कोषया ल्याःचाः नं न्ह्यब्वयादिल। वय्‌कलं थःगु निंतिं थुगुसी नं गुँला लच्छि यंकं त्वाःछेँ बुरांख्यलय् सुथसिया 6 ताः इलंनिसें स्तोत्र पाठ यायेगु नं जानकारी बियादीगु खः। मुँज्याय् बाजं खलःया निवर्तमान नायः सुशीलरत्न तुलाधरपाखें गुँला बाजं शुद्ध यायेगु बारे छगू तालिम सञ्चालन यायेमाःगु धारणा न्ह्यब्वयादिल। थुकथं हे मुँज्याय् बाजंया संरक्षक गुरु ज्योतिरत्न तुलाधरं गुँला बाजंया वंखं बारे कनादीगु खः। मुँज्या पाला भाजु अमरकाजी तुलाधरजुं गुंला बाजंया दुजःपिन्त इच्छाकथं पालापिसं माःगु फुचाःगु ग्वाहालि यायेगु नं खँ कनादीगु खः। उ मुनाज्याय् गुंला बाजं उपसमिति, मिसा पुजः सल्लाहकार समिति, संरक्षक मण्डल, कवः थकालुपिं, अनुसन्धान पुचः व समितिया सकल जःपिं मुनाः न्ह्यइपुक ज्या जुयावयाच्वंगु। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। बुखँ ब्वंमि लोचनतारा तुलाधर, अले बुखँ संकलन यानादीम्ह उदाय् समाजया प्रचार प्रसार सान्ति भवानी तुलाधर, बुखँ च्वयादीम्ह स्वीकृतरत्न सिन्दुराकारज्यूयात। वय्कःपिं स्वम्हेसितं यक्व यक्व सुभाय् देछासें आः धाःसा जि बचाःगु दिपापाखे वने। दिपाय् धुंकाः थुगु वाःया उदाय् व्यक्तित्व ज्वना वयेगु जि ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. Admission open for playgroup at Modern Newa English School, Darbar Marg, Kathmandu. Phone number 4249350, 4249350. मांभाय्‌या संरक्षण, शिक्षा स्तरीयता, थ्व हे खः जिमिगु स्कुलया विशेषता। Modern Newa English School, Darbar Marg, Kathmandu. Phone number 4249350. A multilingual school dedicated to quality education through mother tongue. Join us. Radio उपत्यका। दुगः खुसि बचाःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस याना। दकलय् न्हापां लसकुस यानाच्वना। उदाय् सः ज्याझ्वःया 232गु ज्याझ्वः। सुभाय्। ज्याझ्वः उदाय् सःया थौं झी 232गु ज्याझ्वःया रूपय् छिकपिनि न्ह्यःने दं वयाच्वनागु दु। थ्व हे ज्याझ्वःया आः झी लिपांगु ब्वय् थ्यंगु दु। लिपांगु ब्व धाःसा स्वये जुल झीसं हरेक वाःसं छम्ह उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वना वय्कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यायेगु आजु कयाः न्ह्याकाच्वनागु दौरान थौं जूगु बिस्कं कथंया व्यक्तित्व थौंया थ्व ज्याझ्वलय् झीसं प्रेमलता तुलाधर, वय्कः 1600 दँ पुरे धुंकूम्ह व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वनातयागु खः। वय्कः खः प्रेमलता तुलाधर। वय्कः 40 वर्ष तक थःत शिक्षा व्यवसायलय् पाना वयाच्वनादीम्ह व्यक्तित्व, त्रिचन्द्र कलेजय् वय्कलं अध्यापन यानादीगु खः। साइन्स विषय कयाः वय्कलं आईएससी पाटन विश्वविद्यालय, बीएससी त्रिचन्द्र college, MSc Bombay institute of science विषय ब्वनाः नेपाःया दकलय् न्हापांम्ह अधिराज्य दुने न्हापांम्ह बीएससी व एमएससी ब्वनादीम्ह व्यक्तित्व कथं थःत न्ह्यब्वयेत ताःलाकादीम्ह व्यक्तित्व खः। वय्कलं 2 दँ तक अमृत साइन्स क्याम्पसय् नं जियोलोजी विषयलय् आखः ब्वंकादीगु खः। वय्कलं साइन्स विषय दुने जनावर नाप सम्बन्धित जियोलोजी विषय नाप ब्वनाः व अध्यापन यायेगु कथं वय्कः न्ह्याःवनाच्वनादीम्ह व्यक्तित्व खः। वय्कः नाप विभिन्न कथंया वय्कःया अनुभव, अले 86 दँ दुगु दौरानय् मिस्तय्त शिक्षा ब्वंकेगु खँय् वय्कःया अनुभव छु दु, उगु इलय् मिसा शिक्षाया अवस्था गय् खः, विषयवस्तु नाप वय्कः नाप झीसं थौं खँ न्ह्याकागु दु। झासँ थौंया ज्याझ्वःया लिपांगु ब्व उदाय् व्यक्तित्व नाप जूगु खँल्हाबल्हा न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। उदाय् समाजय् चाहिँ आखः ब्वनेगु व्यवस्था गथे दु, आखः ब्वंकेगु छ्वयेगु, मिस्तय्त पित छ्वयेगु अवस्था गय् खः, उबलय् अवस्था छु दु? अबलय् अब मिस्तय् आखः ब्वंकेगु धुन चलन हे मरु। तर झीथाय् छेँय् छु धाःसा दाइपिं बहनी आखः ब्वंकीपिं जुजुन्ति इमिगु ग्रुपय् झीसं नं ब्वनेगु का। जितः जिल्लाय् जिपिं मचाबलय् ल्यासेबलय् अबलय् मिस्त बाल विवाह याइगु यक्वस्यां नं अथे याः वः। तर चाहिँ दाइ प्रेमबहादुर छिं म्हस्यू जुइ, प्रेमबहादुर कंसाकार जि दाजु, वय्कलं खँ बांलाक मवल। वय्कलं चाहिँ नि थ्व जिमि केहेँत ला आखः ब्वंके माः धकाः धयाः जबरजस्ती यानाः गुबलें ब्याहा मयासें जितः आखः ब्वंकातल का। अले न्हापा स्कुल मरुबलय् चाहिँ नि शान्तिनिकुञ्ज स्कुल मास्टरत फुक्क, मास्टरत दाइ पासापिं फुक्क मुनाः छेँय् चाहिँ क्वथा क्वथा च्याम्ह झिम्ह च्याम्ह झिम्ह मिसा मस्तय्त आखः ब्वंका तयेगु। अले व फुक्क मुंकाः मिस्त नं मिजंत नं मुंकाः शान्तिनिगु स्कुल का, को-एजुकेसन स्कुल दय्‌कल का। झी मरुइ। हला, अन को-एजुकेसन दय्‌काः अले जिपिं नं उकी हे जुयाः जिपिं स्कुलय् आखः ब्वनेगु सुरु जू। अले जि चाहिँ 9 क्लास तक शान्तिनिकुञ्जय् आखः ब्वना। अले लिपा 9 क्लास जुइ धुंकाः अले कन्या मन्दिर ब्वने, कन्या मन्दिर ला नं अथे यानाः ब्वने जू खः। अले कन्या मन्दिरय् नं, अले अन छेँ छेँ दत, अथे जुयाः बांलाक दु ला मखु, अय्‌सा नं अथे पौ तयाः अथे यानाः छेँ दु जुन्ति। अले कन्या मन्दिरय् जिपिं ब्वं वना का। दकलय् न्हापा ब्याच, कन्या मन्दिर ब्याचय् जिपिं 9 क्लासया ब्याच का, 10 क्लासया धायेमाल का। थ्व न्हापा न्हापा छिं धयादी थें मिस्तय्त आखः ब्वंकेगु बानी मदु, चलन मदु, मिस्तय्त पिहां वये मज्यूगु, व कारण चाहिँ छाय् थें च्वं? थ्व यक्व मानव बिचाः यायेबलय्। कारण ला छु आः, मिस्तय्त भतिचा क्वतुला तःगु धायेमाल का। अय्‌नं झी उदाय् समाजय् अझ मिस्तय्त पाय्‌छि पिं धइगु ला मेमे खँय् तय् थें पाय्‌छि मदु, मखु ला, मिस्त फ्रीली जुइ ज्यू, अथे याये ज्यू, देके वनी, फुक्कं अथे नं जुइ। छेँय् नं पाय्‌छि मिस्तय्त सास्ती याये धइगु जिं मन्यना का। मिस्त मिस्तय् फेयर याये थःगु लाइनय् ज्या याइ, मिजं मिजंतय् ज्या याइ। आः झी नखःचखः अथे हनेगु फुक्कं दु। फुक्क बांलासे जिं सीकन, अझ छुं हे गडबडी मिस्तय्त अथे जुयाच्वंगु जिं मस्यू। अले मिस्तय्त आखः ब्वंकेगु बारे मेथाय् ला चलन हे मदु का। न्हापा मिस्त आखः ब्वंकल कि वेश्या जुइ धकाः धयाः आखः ब्वंकेगु चलन हे मदु का। आः अथे वया किसिमं छगू धायेमाल धाःसा जि तताया म्ह्याय्‌पिं तर्क धासिबय् तुलसीरत्नया म्ह्याय्‌पिं ततन वइ बाज्यां चाहिँ आखः ब्वंकी हे मखु का। आखः ब्वंकी हे मखु, व आखः ब्वंकि वेश्या जुइ धकाः अथे जुइगु का। अले व छय्‌पिं चाहिँ नि सुलाः सुलाः स्कुलय् वनेमाः का। उकी मध्ये रत्न कसाः, मखु ला? रत्न निना, रत्न कसाः दु नि जेठाइ कलाः, व नं जि तताया म्ह्याय् का, व छम्ह हारां का। अय् जुयाः व बाज्यां मसिक मसिक वनाः स्कुलय् आखः ब्वनाः वं चाहिँ नि बीए तकं पास यात का। अले मेम्ह वइ नाप छम्ह केहेँम्हय्‌सियां वं मयात का। तताम्ह ला भचा पुलांम्ह जुल। अले लिपा केहेँपिन्सं लिपा यात। अझ जान का, बाज्याम्हय्‌सियां सीके मज्यू का। प्रेमलता जीं नं आखः ब्वनेत चाहिँ गुलि तक संघर्ष यायेमाल? छि दाजु प्रेमबहादुर कसाः नं चाहिँ छितः आखः ब्वंकेत उलि चाहिँ ग्वाहालि यात धयादीगु थुगु इलय् चाहिँ छिं आखः ब्वंकेत छिगु जीवनकालय् छिं गुलि संघर्ष यायेमाल? जितः ला संघर्ष छत्ते हे यायेमाल। जितः हे नि, दाइ नं कमलबहादुर चाहिँ तसकं ज्ञानीम्ह व, अले त्वालय् बदमासत फुक्क हयाः छेँय् आखः ब्वंके हइगु का। अले व च्वतय् क्वथाय् झ्वलय् निगू झ्वः मिजं मस्त ब्वंका तइगुलिं उकी जि हे छम्ह मिसा मचा दयाच्वनी का। अले व मस्त फुक्कसित पाठ कयाः छ्वये धुंकाः अले लास्टय् जितः दाइनं पाठ काइगु का। अय् यानाः जिं ब्वनाच्वना, जितः जिगु ला इलय् संघर्ष छत्ते हे मदु, दाइपिन्सं ला ब्वंके हे माः धकाः जितः ब्वंकातःगु का। उकिं जितः ला सुं हे मदु। अले जिमि भिन्चापिं दु, इमित नं ब्वंकातःगु दु। आः इपिं भचा क्वय् जूगुलिं अन गु पुचलय् ब्वने म्वाःल। तर जि छम्ह अय् यानाः शिक्षा क्षेत्रय् लाः वन धायेमाल। न्हापा न्हापा चाहिँ थें आखः ब्वने मदु धाइ, तर थौंकन्हय् चाहिँ समान रूपं फुक्कसित आखः ब्वंकाच्वंगु दु। यक्व स्वयेबलय् न्हापा न्हापाया परिस्थिति व मानं आः यक्व स्वयेबलय् आकलन यायेबलय् माःयात लय्ताः जू कि गथे जू? न्हापा स्वयाः आः ला सहज जू, मिस्तय्त नं आखः ब्वंकेगु, मिजंतय्त मिस्तय्त समान व्यवहार यायेगु चलन झीके दया वयाच्वंगु दु। थ्व फुक्क परिस्थिति स्वयेबलय् माःयात चाहिँ गथे ताः? थुकी ला छिं थुकी खुसी मजुइगु ला खँ हे मदु। न्हापा चाहिँ नि झीगु समाजय् उस्त अथे मदु, विरोध मदु जूसां ब्वंकेगु चलन हे मदु का। आः चाहिँ नि सकसियां ब्वंकेमाः, मस्तय्त मब्वंकेगु ला खँ हे मदु। बुसिंनिसें धइथें हे मस्तय्त चाहिँ नि शिक्षा बियाच्वंगु दु। उतांनिसें स्कुलय् तयाः, अथें तयाः फुक्क ब्वंकाच्वंगु दु। आः उकिं ला थौंकन्हय् बांलाः, थौंकन्हय् ला यक्व हे शिक्षा बांलाक ब्वंकाच्वंगु दु। उकिं ला खुसी जुइमाः, स्वाभाविक हे जुल, खुसी जुइ हे जुल। न्हापा नं पाय्‌छि विरोध ला मदु, तर अय्‌सां चलन हे मदु धायेमाल का। मनूतय्‌गु जीवन होला, प्रेमलताजी, मनूतय्‌गु जीवनय् चाहिँ शिक्षाया प्रति आवश्यकताया प्रति खँ ल्हायेमाःसा, शिक्षाया महत्त्वया प्रति खँ ल्हायेमाःसा, गुलि तक महत्त्व दु, शिक्षा चाहिँ मनूतय्‌गु जीवनय् गुलि तक महत्त्व दु, यक्व स्वयेबलय् छिं बिचाः यायेबलय्? उकी धायेमाः हे मदु का, विशेष शिक्षा मदय्‌क झीके ज्ञान वस्तु दइ हे मखु। संसारया फुक्कया बारे ब्वनेगु, थौंकन्हय् विज्ञान, वैज्ञानिक युगय् गज्याः गज्याः जुयाच्वन, अज्याः अज्याः सीकेत शिक्षा मब्वंक जुइ हे मज्यू। आः थौंकन्हय् न्हापा थें थः नयेगु त्वनेगु जक जमाना मगाये धुंकल। यक्व हे सीके माःगु चिज। उकिं आः थौंकन्हय् मस्तय्त फुक्कसितं ब्वंकातःगु दु, ब्वंकेमाः। व ला फुक्क बांलाक जुयाच्वंगुलिं खुसिया हे खँ खः का। न्हापा थें मखु। छु अले छिं चाहिँ थःगु अथे विषय चाहिँ छिं उ इलय् चाहिँ छगू थाकु विषय, छगू साइन्स धकाः विषय ल्ययादिल। व चाहिँ छाय् व विषय गुकथं ल्ययेगु जुल? छित व विषय आखः ब्वनेत प्रेरणा सुनां बिल? गनं चाहिँ व विषय ब्वनेगु धकाः चाहिँ छित बिचाः वल? ब्वनेगु बिचाः धइगु, प्रेरणा ला आखः ब्वनेगु जुया जुल, मखु ला छेँ। अले ब्वनेगुलिइ अले साइन्स नं ब्वनेमाः, डाक्टर जुइमाः धकाः धयाः मनूतय् छगू ब्वनेबलय् मनूतय् छगू इच्छा का डाक्टर जुइ धइगु। अबलय् इन्जिनियर जुइ धइगु अबलय् चलन मरु दःसां, तर मिस्तय्सं विशेष यानाः डाक्टर जुइ धकाः बिचाः जूबलय् अले डाक्टर ब्वनेगु लागि साइन्स ब्वनेमाल का। अय् जुयाः साइन्स ब्वनागु खः। तर चाहिँ नि डाक्टर ब्वनेगुलिइ जिं चाहिँ नि मौका मिले मजुल धायेमाल का। जिं नं बराबर कोसिस मयाना, लिपा ब्वनेगुलिइ, अले डाक्टर ब्वनेगु मिले मजुल, अले साइन्सय् लाः वन। साइन्स कायेधुन कि, लक्ष्य डाक्टर जूसां डाक्टर मजुल कि, अले साइन्सय् ब्वनेमाल। अले जि बायोलोजी कयाः ब्वनाच्वनाम्ह जूगुलिं, अले मेडिसिन ब्वनेत बायोलोजी ब्वनेमाः जूगुलिं, अले थुके बायोलोजी, जुलोजी, बटनी धकाः धइगु दु का। उकी अले जितः चाहिँ जुलोजी अप्वः इन्ट्रेस्ट दु, जनावरतय् बारे अप्वः यःगु जूगुलिं अले व विषय कयाः जिं ब्वनागु दु। व साइन्सय् चाहिँ छु ब्वन? साइन्सय् चाहिँ यक्व विधा दु, केमिस्ट्री, बायोलोजी, छु दु। इके दुने नं छिं छु सम्बन्धी ब्वन? जनावर सम्बन्धी ब्वनादिया, प्लान्ट सम्बन्धी ब्वनादिया, छु सम्बन्धी चाहिँ छिं अप्वः ब्वनादिया? साइन्सय् छु सम्बन्धी दु धाःसा बायोलोजी व नन बायोलोजिकल धकाः दु का। नन बायोलोजिकल दुने प्योर साइन्स धकाः फिजिक्स, केमिस्ट्री, म्याथ ब्वनी का। अले थुके बायोलोजी गुलि दु का, बायोलोजी गुलि दु का, छगू दइ तिनि, उकी चाहिँ नि जुलोजी व बटनी धइगु दइ का। जुलोजी धाल कि जनावरतय् बारे, बटनी धाल कि झी सिमा सामातय् बारे उकी ब्वनीगु का। अले उकी मध्ये थःत गु इन्ट्रेस्ट यः, स्पेसलाइज यायेगु लागि बीएससी तक ला निगुलिं हे ब्वनेमाः, अले एमएससी यायेत, अले थःत छुकी यः, उकी स्पेसलाइज यानाः ब्वनीगु। जितः जनावरतय् यः जूगुलिं जि उकीपाखे जुलोजी लाः वन का। उकी ब्वना, अले उकी हे ब्वंकेगु जुल। अले अध्यापन यायेगु दौरान मला, खय्त ला छिं उ इलय् अध्यापन यायेगु दौरान त्रिचन्द्र कलेजय् ब्वंकादिल। त्रिचन्द्र कलेजय् उ इलय् आखः ब्वंकेगु अनुभव छकः कनादिसँ। गुकथं आखः ब्वंका मला, आखः ब्वंवःपिं दौरानय् न्हाचः झीसं खँल्हाबल्हा ब्याकू थें मिस्त आखः ब्वंवःपिं दु कि मदु? छिं आखः ब्वंकेगु दौरान मिस्तय्त अप्वः आखः ब्वंकादीत ताःलात कि मिजंत अप्वः ब्वंवःगु दु? उबलय् नं नारी शिक्षाया प्रति अवस्था चाहिँ गय् खः छिं ब्वंकाच्वंगु इलय्? झी ब्वंकाच्वनाबलय् जूसां मिस्त व मिजंतय् प्रपोर्सनय् मिस्त भचा, मिजंत भचा अप्वः स्वाभाविक हे जुल, मखु ला? मिस्त भचा कम। तर अय् जूसां कलेजय् वनीबलय्, अथे कलेज, स्कुलय् वनीबलय् मिस्त व मिजंत दुने छुं फरक मरु का। अन कलेजय् वयाच्वन कि निम्हं बराबर हे मिस्त नं मिजंत नं। अथे हे चाहिँ नि थ्योरी क्लास ब्वंकीबलय् ला छगू टेबलय् च्वनाः सुंक ब्वंकी। अले प्र्याक्टिकल क्लास धकाः यायेमाः साइन्सय् थ्योरी ब्वंके धुंकाः गु ब्वंकागु खः, व हे चिज चाहिँ नि ल्याबय् वनाः इमित फुक्कसित क्यनेमाः का। व क्यनेमाः जुल व प्र्याक्टिकल क्लासय्। अले मिस्त नं मिजंत नं छगू हे ग्रुपय् निम्हं निम्हं दइच्वनी। उकी छुं हे अथे मिसा मिजं धइगु अनुपात छथें मरु का। झी मेमेथाय् गथे दइच्वनी, अथे कलेजय् अज्याःगु धइगु छुं हे मरु। बराबर हे खः। उ जमानाय् नं का। उ इलय् ब्वंकेत गुलि तक थाकु, जस्तै आर्थिक रूपं, तलब, ध्यबाया रूपं चाहिँ ब्वंकाः चाहिँ उलि रिटर्न वः कि मवः, तलब वः कि मवः, ब्वंकेबलय् चाहिँ गुलि तक थाकु, गुलि तक अःपु? ब्वंकेगु धइगु ला अथे हे खः, मखु ला। कलेज लेभलय् ब्वंकेबलय् चाहिँ नि, मास त तिनि कि ब्वंकल, मस्तय्सं आपाःसियां छ्वया छ्वया च्वनी। अले ब्वंकेगु ला छुं थाकु मजू। अले प्र्याक्टिकल याकेबलय् भचा थाकु का। मस्त चाहिँ नि भचा अल्सी जुयाच्वनी। प्र्याक्टिकल मयासें मज्यू, वास्तवय् गु ब्वनागु खः, व स्वयेमाःगु का, साइन्स धइगु अथे का। प्र्याक्टिकल यायेमाः, गु ब्वनागु खः क्लासय्, व चाहिँ नि प्र्याक्टिकल क्लासय् व हे चिज चाहिँ नि इमित क्यनेमाः। व दकलय् इम्पोर्टेन्ट चिज व का। अले उकी चाहिँ नि क्लासय् वनेबलय् मिस्त व मिजंत धइगु छुं फरक मरु। खालि क्लासय् च्वनेबलय् जक मिस्त अलग च्वनी, मिजंत अलग च्वनी, तर प्र्याक्टिकल क्लासय् अथे छुं हे मरु। छिं ब्वंकाच्वनागु चाहिँ गुलि सालया खँ जुल, गुलि सालया झी थ्व खँ ल्हानाच्वना, गुलि वर्ष न्ह्यः छिं ब्वंकाच्वनागु झी थ्व खँ ल्हानाच्वना? 2022 सालं खः ति। 22 सालंनिसें ब्वंकागु का जिं। मानं 2022 सालंनिसें ब्वंकाच्वंगु वसा न्ह्यःया समाज नं खः, थौंकन्हय् पति समाज नं खः। थौंकन्हय् रहन सहन, थौंकन्हय् गतिविधित व न्हापायापति गतिविधि, न्हापायापति शहर, थौंकन्हय् शहर छु पाः? विकास, शिक्षाया बारे, शिक्षाया विकास याये ला ब्वंकेगु ब्वनेगु खः। अले विशेष यानाः साइन्सय् चाहिँ व प्र्याक्टिकल यायेगु खः। खालि तर छु पाः धाःसा न्हापायापिं मस्त चाहिँ ब्वनीबलय् गुलि मेहनत यानाः, गुलि अथे यानाः ब्वनी, थौंकन्हय्‌पिं मस्तय्‌सं अथे मेहनत मयाः। बिसि बिसि वनीगु। आः क्लासय् वन धकाः जि वंसा, इपिं चाहिँ नि क्लासय् मवंसे जि थाहां क्लासय् वनाच्वंगु खः, इपिं सुरु सुरु पिहां वनी का। अथे का मस्त। आः जि पुलिस यानाः अबलय् गुलि तक थाहां क्वहां जुइ मखु। घण्टा क्रिश्चियन कलेजय् चाहिँ नि अन स्वाहानेक बाय् थाहां वनेमाः। आः जि थाहां वनाच्वंगु खः, इपिं क्वहां वनी का। अले क्लासय् वःपिन्त जिं धाये, जि मखु खः वया, छिपिं मवः, आः जितः ला छुं फरक परे जुइ मखु, छिपिं फरक परे जुइपिं छिपिं खः, छिपिं न्ह्याःसा वा, म्हाःसा वया मते धाये। अले गुम्हं गुम्हं पिहां वंगुपिं नं सुरु सुरु वइ, गुम्हं गुम्हं दुहां वइच्वंपिं नं सुरु सुरु वनी। आः व फुक्क मस्तय् व अथे नं मनोविज्ञानय् खः, इमि छु ब्वनेमाः खः, गुलि अथे खः, आः उकी झीसं करे यायेगु खँ मखु, मखु ला? आः ब्वं वइपिं नं दु, एकदम मेहनत यानाः ब्वनीपिं नं दु, आः गुम्हं गुम्हं अज्याःपिं नं दु का। अन मस्तय्त नि यक्व दु नि बीएससी क्लासय्, आइएससी क्लासय् नं, बेसिक प्र्याक्टिकल क्लासय् 20म्ह 20म्ह 30म्ह 30म्ह मस्तय् ला प्यंगू न्यागू ग्रुप दइच्वनी का। हजुर। आः छिगु सौभाग्य नं खँ जुल मला। छिगु सौभाग्य खँ जुल। एमएससी साइन्स ब्वनादीम्ह मिसा दकलय् नेपालय् दकलय् न्हापांम्ह मिसा छि हे जुल मला। व धाइच्वनागुलिं छितः चाहिँ गय् कथं अनुभव जू? ओहो, जि न्हापांम्ह एमएससी ब्वनेत ताःलाःम्ह मिसा धकाः म्हसीके दुबलय् चाहिँ गय् कथं अनुभव? व ला धाये म्वाःल छु। जि आः जि दकलय् न्हापा ब्वनाम्ह जि थें व मेपिं जिगु न्ह्यःने ततापिसं इमिसं ब्वने मखं, तर जिं ब्वने खन, जिं उलि दाइपिसं नं जितः ब्वंकल, उकिं नं जितः गौरव ताः। थःम्हस्यां नं ब्वने खंगुलिं जितः ला यक्व गौरव ताः। अले छि मला, छि उलिमछि ब्वने दत, एक थौं थ्व जिं ब्वने खंपति, जितः थौं यानाः जिं जे बांलाक ब्वने खन धकाः एक व मनू लुमंके माःसा दाइ बाहेक मेपिं सुसुइत थौं थ्व उदाय् सः ज्याझ्वः मार्फत लुमंकादी छि? प्रेमबहादुर कसाः बाहेक मेपिं सुसुइत लुमंकादी? दाइपिं निम्ह। अले अबु दु, अबु ला तरि भचा, जि मचाबलय् ला अबुं नं यक्व ब्वंकेगु कोसिस याइ, मखु ला। अथे यानाच्वनी, तर अबु चाहिँ नि याकनं प्यारालिसिस जुयाः मफु च्वं, लिपा ब्वंके बिके मफुत। तर आः अबु व आः मांपिं ला जुया जुल, ग्वाहालि याइपिं फुक्क अथे यानाः ब्वंत फुक्क ग्वाहालि याइपिं इपिं जुल। अले प्रोत्साहन चाहिँ नि दाइपिं हे धायेमाल का, प्रेमबहादुर व कमलबहादुर निम्ह का। आः छि प्रेमबहादुर। छि थः ला छि शिक्षित जुल, मला थः शिक्षित जुयाः जिं न्हाचः नं धया, नेपालय् एमएससी यानादीम्ह दकलय् न्हापांम्ह मिसा तक नं जुयाः ताःलाये धुंकूगु अवस्थाय् छिं थः मचाखाचात शिक्षा बीगु कथं चाहिँ गुगु कथं थः मस्तय्त गन गन शिक्षा बियाः मस्त चाहिँ थौंकन्हय् गन गन गुगु कथं चाहिँ ज्या यानाच्वंगु दु, थःगु छेँयापति बारे छकः नं कनादिसँ। जिगु जहान ला छिकपिन्सं स्यू जुइ, डाक्टर कृष्णमान तुलाधर। हजुर। व चाहिँ नि थौंकन्हय् वय्कः बिते जुल ला। आः वय्कः चाहिँ नि नेपालय् दकलय् न्हापा, उदाय्‌तय् मध्ये दकलय् न्हापा च्वंम्ह डाक्टर का। अय् जुयाः नं हानं वय्कलं एनेस्थेसिया विषय नत्वंकेगु बारे वय्कलं बेहोस याइगु, अपरेसन याये न्ह्यः चाहिँ बेहोस याइगु। अपरेसन याइगु बेहोस याइगु। तर अबलय् अले थन अबलय् अथे याइम्ह चाहिँ नि सुप्रधान नामं छम्ह डाक्टर सब जक दु का। अले वय्कलं अन कलकत्ताय् भचा तालिम यानाः अले त अबलय् सर्जन त धइपिं नं मरु, छगू निगू चिकिचा धुंगु अपरेसन याइबलय् अले वय्कलं ग्वाहालि याइ नत्वंकेत अथे यात। अबलय् ला क्लोरोफर्म जक नत्वंकेगु। अले व यानाच्वनीगु खः। अले डाक्टर त ब्याचय्, सेकेन्ड ब्याचय् डाक्टर साहेबपिं थन जिमि जहानपिं वल। अले धमाधम ब्वंके छ्वल का, कलम पुलानं वया, अले धमाधम ब्वंके छ्वःबलय् बिलायतय् ब्वं वना अक्सर याना इन्डिया व बिलायतय् ब्वंबलय् वय्कःपिं स्पेसलाइज यायेत बिलायतय् झाःगु का। अले एनेस्थेसिया विषय मेपिं नं पासापिं नं दु, वय्कः जक याकः त मखु, निम्ह स्वम्ह पासापिं व हे विषय ब्वंपिं दु। उकी मध्ये छम्ह पन्नाकाजी धइम्ह, पन्नाकाजी ताम्राकार, छिकपिन्सं स्यू ला मस्यू ला? मरुपिगु ननी च्वंम्ह, वय्कःया क्लासमेट, जिमि नं पासा खः, कन्यामय् नं अथे शान्तिनिकुञ्जय् नापं ब्वति। अले व नं एनेस्थेसिया ब्वंगु का। अले डाक्टर साहेबपिं नं अन जुल। अले इपिं चाहिँ नि ल्याहां मवः, पन्नाकाजी नं ल्याहां मवल। अले मेमेपिं नं दु, मेपिं नं ल्याहां मवल। अन डाक्टर साहेब छम्ह न्हापा डिए धकाः डिप्लोमा जक ब्वनेगु धकाः वंगु का। अले अबलय् चाहिँ नि डिप्लोमा सिधय् साथय् अले भुवनलाल प्रधान धइपिं छिं न्यनादियागु दु ला? झिंन्याः भचा नं बांलाक ग्याइम्ह खः। अले वय्‌कः व जहान पिने स्कुलय् न्हापा ट्युसन ब्वंकीम्ह गुरु का व। अले व मन्त्री जुल का। मन्त्री जूगु बखतय् अले वय्‌कःयात धयाः एप्लिकेसन तयाः अले वय्‌कः फेलोसिप ब्वन्त। फेलोसिप ब्वन्त चाहिँ नि गथे एफएफए, मेडिसिनय् यक्व ब्वंवनी, सर्जरी, अपिं ब्वंवनी थें अले एनेस्थेसिया एफएफआरसीएस ब्वनीगु दु का। अले वय्‌कलं ब्वन का, निम्हसिम्हस्यां ब्वंगुलिं अले वय्‌कः चाहिँ नि मेपिं पास जुइ मफुत, वय्‌कः पास जुल। अले वय्‌कः पास जुसें नि नेपालय् झायाः अले वीर अस्पतालय् न्हापांनिसें अन हे जागिर खः, अन हे ज्या यानादिल। तर एनेस्थेसिया धइगु विषयत मेमेपिं मनूतय्‌सं झीसं मस्यूपिन्सं साप हे हेला याइगु का। व तबलची, तबलची धाइगु का वइत। झी म्ये हालीबलय् तबलचीया गुलि महत्व खः, मनूतय्‌सं मस्यू नि। अथे हे एनेस्थेसिया नं गुलि माः धइगु मस्यू का मनूतय्‌सं। अले एनेस्थेसिया धइगु थ्व विषय कि झीसं सकस्यां सीके माःगु खः। थ्व विषय कि मनूतय्‌त अपरेसन याइबलय् व मनूतय्‌त म्वाका तइपिं हे एनेस्थेटिस्ट का। इमित थिएटरय् वनीबलय्, अपरेसन थिएटरय् वनीबलय् बेहोस यासें निसें व अपरेसन यातले इमिगु ब्लड प्रेसर, छु छु सय्‌के माःगु फुक्क चाहिँ नि इमिसं स्वयाच्वनी का। दक्वं ला मेसिन दु। व फुक्क स्वयाच्वनी, अले चाहिँ नि डाक्टरतय् नं, सर्जनतय् अपरेसन याये धुंकाः सुंक वनी। इमिसं चाहिँ नि सर्जनतय्‌सं सुंक त्वःता वने धुंकाः अले वय्‌कःपिन्सं बिरामी चाहिँ नि होस मवतले पियाच्वनेमाः। पियाच्वना, पियाच्वना, बिरामी ब्लड प्रेसर फुक्क जाँच यानाः स्वयाच्वनी। अले लास्टय् चाहिँ नि व बिरामीत नां कयाः सःतेबलय् वं हजुर धकाः धाल कि, अले वइत त्वःताः, बिरामीत त्वःताः डाक्टर साहेबपिं पिहां वइ। व उलि इम्पोर्टेन्ट का एनेस्थेसिया धइगु। हजुर। उकिं आः झीसं आपाःस्यां मस्यू ला, व विषय मस्यू, उकिं चाहिँ नि सकसियां सीकेगु बेस जुइ धकाः जिं छितः छकूचा त्वनाच्वनागु का। ज्यू, ज्यू, ज्यू। अले मस्तय्‌पट्टि बारे छकः कने। मस्तय् बारे जि स्वम्ह मस्त दु, काय् निम्ह म्ह्याय् छम्ह। आः तःकःम्ह काय् स्वयम्भूमाः तुलाधर, व चाहिँ नि फिसियन जुयाः बिलायतय् ब्वंगु, स्पेसलिस्ट जुयाः का अन वनाः अन हे ब्वब्वं जागिर नल, अन हे च्वंच्वं लिपा चाहिँ नि अन हे सेटल जुया छ्वत का व। अले लिपा ब्याहा बी जुल, अले अन हे वनाः च्वनाः अन हे आः सेटल जुयाः मस्त नं अन हे धायेमाल, अन छेँ दय्‌काः वय्‌कः छेँ न्यानाः वय्‌कः अन हे च्वंच्वन। व तःकःम्ह जुल का। अले माइलाम्ह चाहिँ का सम्पूर्ण मान जुल। अले वय्‌कः व नं चाहिँ नि मेडिसिनय् ब्वं वन मखु ला। अन नि फेलोसिप यानाः अमेरिका, बिलायतय् अन अन ट्रेनिङ कयाः थन वयाः आः थन ज्या यानाच्वंगु दु। अले स्वम्ह मचा चाहिँ नि म्ह्याय्, अन्ता केसरी धकाः धाःम्ह छि होस जुल मखु ला। व चाहिँ नि, व नं एसएलसी धुंकाः पिने ब्वं ब्वं, अमेरिका ब्वं ब्वं, मास्टर तक, पिएचडी तक यानाः अन हे च्वनाः, अले अन हे जागिर नल का वं। अले जागिर नःबलय्, अले आइएमएफ, युएनओया थ्व आइएमएफ धकाः थाय् देशय् चाहिँ नि ध्यबा चन्दा बीगुपति, अजागुपति जागा वया, व आइएमएफया। अले अन वइत जागिर तत, उकिं आः वाशिङटनय् व मेन हेड अफिस गन खः, अन हे जागिर का व, उकिं अन हे का। अन मखु। हजुर, अवश्य नं, व सिक्क न्ह्यइपुसेंगु खँ थौं छिनाप खँ ल्हायेगु दुगु थुगु इलय् चाहिँ ई नं भाय् मलाये धुंकूगु दु। थौं छिनाप चाहिँ यक्व हे खँ ल्हायेगु मन दुसां नं ज्याझ्वःया उदाय् सःया ई नं भाय् मलाये धुंकूगु संकेत जितः थुगु इलय् वयाच्वंगु हुनिं चाहिँ शिक्षायापट्टि बारे जिमित कनादिल। मेगु नं खँ कने मन दुगु खः, जिं न्यने मखु, छुं हे माःयात थ्व इलय् कने दुगु, थ्व छगू उदाय् सः मार्फत, एफएम मार्फत, मिडिया मार्फत कने मन दुगु खःसा जिं न्यने मखु, छितः धाये मन दुगु छुं हे खँ दुसा नं कनादी। छु दु छिगु बारे? आः जिगु बारे ला जि आः थ्व उमेरय् जिं छुं याः, छुं अथे याःपति छुं हे खँ मन्त मखु ला। काय्‌पिं म्ह्याय्‌पिं ठीक हे जुयाच्वंगु दु, मेगु छु। तर जिके जक थ्व सम्बन्धित खँ छगू छितः छगू धायेमास्ति छु धाःसा नि, जिमि जहानया, झी उदाय् मस्त। थःम्हं झी उदाय्‌त सुं हे मिलिट्री पुलिसय् सुं हे वः मरु। उकिं झी सुं हे वनीगु इच्छा दःसा जिं इमित ब्वनेत स्कलरसिप बी धकाः धइ। वय्‌कलं छकः अबलय् झी दुखेलय् जक धयादीगु खः का। धयादिल, अबलय् सुं हे मवल, वय्‌कलं त्वःतिल। आः जितः ला मछि व, आः वय्‌कः ला मदये धुंकल, तर वय्‌कःया छगू इच्छा तःधंगु दु नि। उदाय् समाज मार्फत झीसं अथे यानाः मस्तय्‌त कन्भिन्स यानाः सुं वनीपिं दःसा, मांबौपिनि भतिचा इकोनोमिक कन्डिसन भतिचा कमपिं, मस्तय्‌त नि ज्याजि मदयाः लथं फथं जुइपिं, मखु ला, आखः वनेमाःपिं, अज्याःपिं मस्त जूसा झीसं कन्भिन्स याना चाहिँ नि इमित चाहिँ नि अज्याःगु लाइनय् छ्वये धाःसा ज्यू धकाः धइगु इच्छा। थ्व खँय् छिं धयादीगु खँय् थ्व प्रस्तावय् गु उदाय् समाजं नं गहन रूपं बिचाः याइ धइगु आशा भलसा नं काइसें ज्याझ्वःया लिपांगु इलय् छगू न्ह्यसः तयाच्वना। उदाय् समाजं बुधबार पतिकं थ्व गु रेडियो ज्याझ्वः उदाय् सः धकाः थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु दु। थ्व ज्याझ्वलय् थौं छिं थःगु नुगः खँ नं प्वंकादिल। थ्व ज्याझ्वःयात मानं गुकथं स्वयाच्वना? थ्व ला सापय् बांलाः खः, मखु ला। नत्र मनूतय्सं झी समाजया बारे छुं हे स्यू मखु। गुलि गुलि मनूत गय् थाय् च्वनाच्वन, गुलि गुलि बांलाः ज्या यानाच्वंगु दु, गय् गय् यानाच्वंगु दु। झीसं नत्र व्यक्तिगत छुं हे सीके फइ मखु। थ्व छिकपिन्सं यानाच्वनादीगु तसकं बांलाःगु खः। तर चाहिँ नि व हरेक बुधबारय् गु प्रोग्राम दय्केगु, उकिया भचा बांलाक प्रोपागेन्डा भतिचा यानादिसँ मखु ला, ताकि फुक्कसिनं स्वये फय्केगु। आः जिं हे आतले स्वयेगु मदु का, जिके आइडिया मदु का। गय् याना स्वयेगु, गथे स्वयेगु धकाः धइगु। आः उकिं आः थौंकन्हय् मनूतय्के ला अथिं दत, आः स्कुलय् चाहिँ नि थथे अनलाइनय् आखः ब्वने दुगुलिं मनूतय्सं झी थ्व प्रोग्राम नं स्वयेगु मिलय् जुइदी मखु ला। उकिं चाहिँ नि छिं भतिचा उदाय् समाजय् नं भतिचा अथवा मेमेपिन्त नं भतिचा उकिं प्रोपागेन्डा अप्वः भतिचा यानाः थ्व प्रोग्राम सकसिगु न्ह्यःने तये फय्काः छिकपिनिगु ज्या सदां बांलाना वनेमा, बांलाक यानादी फयेमा धइगु जिं आशा याना। यक्व यक्व सुभाय् दु छितः। थःगु नुगः खँ जिमित प्वंकादिल, यक्व यक्व सुभाय् दु छितः। छितः नं यक्व यक्व सुभाय् का, जितः थें थ्व नवायेगु मौका बियादिल मखु ला। जिगु खँ, जिगु मनया खँ, जिगु खँ भचा सकसितं कने दुगुलिं जितः नं यक्व हे लय्ताः। छिं थ्व प्रोग्राम बियाः जितः नवायेगु चान्स बियादीगुलिं छितः नं यक्व हे सुभाय् दु। मेमेपिन्त नं अथे हे बराबर सःताः छिं यानाच्वना दइ। उकिं चाहिँ नि छिगु ज्या न्ह्याबलें सफल जुइमा, झन बांलाना वयेमा धकाः धइगु आशा। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना प्रेमलता तुलाधरजुयात। वय्कः 86 दँ वर्ष दुसां नं वय्कलं झी नाप चिक्क न्ह्यइपुक अले यइपुक थःगु अनुभव कनेत वय्कः ताःलानादीम्ह व्यक्तित्व खः। वय्कः नाप झीसं जुमया प्रविधि युज यानाः वय्कः नाप झीसं खँल्हाबल्हा याकागु दु। विगत 40 वर्ष तक वय्कलं शिक्षण व्यवसाय कथं यानाः वय्कलं अध्यापन यायेगु खँय् गु वय्कः न्ह्याः वनाच्वंगु दु। चिक्क न्ह्यइपुच्वंगु कथं वय्कलं नं यानाच्वंगु दु। लिसें वय्कलं विभिन्न कथंया समाजय् योगदान बीगु कथं गु वय्कलं थःगु बैसय् थःगु उमेरय् यानादिल। व ज्यायात यक्व यक्व थ्यंकः क्वछुसे नमन यासें वय्कःया भिं उसाँय् यानाः कामना यानाच्वना। अवश्य नं थौंया ज्याझ्वः गु छिकपिन्सं न्यनादिल, वय्कःया नुगः खँ न्यने धुंकाः वय्कःया नुगः खँ छिकपिन्सं कताल। छिकपिन्सं कमेन्ट बक्सय् थःगु नुगः खँ प्वंकादी धइगु आशा भलसा कासें थौंया ज्याझ्वःसं जि बिज्ञान तुलाधर नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। हानं मेगु वालय् मेगु उदाय् सः ज्याझ्वः नं वयेगु बचं बिसें आइतबाः सुभाय्, जय मांभाय्। ग्रान्डी अन्तर्राष्ट्रिय अस्पतालं थःगु हे अत्याधुनिक PCR ल्याबय् कोरोनाया नमुना परीक्षण याना वयाच्वंगु दु। आः वयाः बिरामीया सुविधाया निंतिं छेँय् छेँय् वनाः स्वाब संकलन सेवा नं सुरु याःगु जानकारी बियाच्वना। थप जानकारीया निंतिं मोबाइल नम्बर 9801202535 य् स्वापू तयादिसँ। नापं विदेशय् वनीपिन्त PCR टेस्टया मान्यता प्राप्त दुगु नं जानकारी बियाच्वना। Grande International Hospital, providing best of care with compassion. जहाँ जहाँ गए पनि बाटो जस्तो भए नि छोड्दिन साथ तपाईँको। जस्तै बाधा आए पनि, किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। तपाईँको जोस हुँ, तपाईँको हर इच्छाको म बलियो साथ हुँ। सधैँ तपाईँको, किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। अफ-रोड एडभेन्चरमा रमाउनेको पहिलो रोजाइको बाइक, जसमा छ 18.4 HP।